मरियमची माये सर्गींची शेकाये मोगाळमची राणी पावतू आमकां माये सुम्याची दासी तूं जाली सेवेची देख आमकां दिली जेजूची वाट दाखयली कुर्सा मुळी रावली. भाग्यवन कुर्साचे कुरवेन निवार आमकां आमच्या देवा आमच्या दुस्मानांतली बापाचे आनी पुताचे आनी पवित्र आत्म्याचे नावी आमेन. सोम्याच्या बडव्यान मोरयेक बरी खबर हाडली आणि ती पवित्र आत्म्यावरवी ती गर्भस्थ जाली. नामान मोरये कृपेन बरल्ले सुमी तुजे सांगता स्त्रियांबीत तूं सदैव आनी सदैवी फळ चोगशीचें जेसू भाग्यवंती मरिये देवाचे माये आम्हा पाप्यां खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या काळार आमेन. आपले सुम्याची साकन तुझ्या शब्दाप्रमाणे मुझे थंय जाव. नामान मोरये कृपेन बरल्ले सुमी तुजे सांगता स्त्रियांबीत तूं सदैव आनी सदैवी फळ तुझ्या कुशीचें जेसू भाग्यवंती मरिये देवाचे माये आम्हा पाप्यां खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या काळार आमेन. आनी देवाचो पूत मनीस जालो आणि आमच्या मध्ये जियेलो. नामान मोरये कृपेन बरल्ले सुमी तुजे सांगता स्त्रियांबीत तूं सदैव आनी सदैवी फळ तुझ्या कुशीचें जेसू भाग्यवंती मरिये देवाचे माये आम्हा पाप्यां खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या काळार आमेन. भाग्यवंती देवाचे माये आम पसत विनाती क क्रिस्ताच्या बसवण्याक आम्ही फावो जावचे खातीर मागया ए सोम्या बडव्यान बरी खबर दिल्ले वरवीं तुझ्या पुतान क्रिस्तान मनशापण दिले आमी जाणा जाल्याव ताच्या कष्ट आनी कुसा वरवीं जीवनपणाच्या आनंदाक आमी पावशे तुजी कृपा आमच्या अंतस्करणी वत म्हूण आमी मागतांव त्याच क्रिस्त आमच्या सोम्या मरिफात आमेन. महिमा बापाक आनी पुताक आनी पवित्र आत्म्याक जशे आदी तशी आता आणि सदा सर्वदा आमेन. महिमा बापाक आनी पुताक आनी पवित्र आत्म्याक जशे आदी तशी आता आणि सदा सर्वदा आमेन. महिमा बापाक आनी पुताक आनी पवित्र आत्म्याक जशे आदी तशी आता आणि सदा सर्वदा आमेन. देवा गेल्या बडव्या म्हज्या राखण्या सर्गीचे दयेन म्हाका दिलाय तुजे तबेन म्हजी मोत उजवाडाय म्हाका राख सांबाळ आनी चलय आमेन. ससनाचो विशय दी तांकां ये सोम्या आनी निरंतर प्रकाश तांचेर फंको दी समाधानान ते विशय घेवन दीत आमेन. सतमंता देवाक सर पदवेदारा बापाक सर्ग आनी प्रितुमीच्या रचनाराक आनी जेजू क्रिस्ताक ताच्या एकल्याच पुताक आमच्या सोम्याक तो पवित्र आत्म्यावरवी गर्भी संभवलो ओंकार मरियेंतावन जल्मलो पोंस पिलाताकाल ताणें कश्ट सोंसले ताका कुर्सार चडलो तो मेलो आनी ताका निके पेलो तो मेल्ल्या मध्ये देवलो तिसऱ्या दिसा मेल्ल्यांतलो जिवान जालो सर्गार चडलो सर पदवेदार देवा बापाच्या उजव्या बसला थंय तावन जिव्यांनी मेल्ल्यांची मुनसिबी करून येतलो. सतमानता पवित्र आत्म्याक कातोलीक पवित्र सभेक भक्तांचो एकतार पातकांचे भक्षणे कुडीचे जिवनपण ससनाचे जिवीत आमेन. आमचे बापा सर्गींच्या तुझे नाव पवित्र जावं तुझे राज आमकां येवं तुजी कुशी सर्गात जाता तशी संवसारांत जावं. आमचो दीस पडतो ग्रास आज आमकां दी आनी आमी आमचे सुकलेल्या मोक्षितांव तशी आमची पातकां बगोस आनी आमकां ताळ्यान पडोवन दिवं नाका पूण वायटांतले आमकां निवार. नामान मरिये कृपेन बरल्ले सुमी तुजे सांगता स्त्रियांबीत तूं सदैव आनी सदैवी फळ तुजे कुशीचें जेजू भाग्यवंती मरिये देवाचे माये आम्हा पाप्यां खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या काळी आमेन. नामान मरिये कृपेन बरल्ले सुमी तुजे सांगता स्त्रियांबीत तूं सदैव आनी सदैवी फळ तुजे कुशीचें जेजू भाग्यवंती मरिये देवाचे माये आम्हा पाप्यां खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या काळी आमेन. नमान मरिये कृपेन बरल्ले सुमी तुजे सांगता स्त्रियांबीत तूं सदैव आनी सदैवी फळ तुजे कुशीचें जेजू भाग्यवंती मरिये देवाचे माये आम्हा पाप्यां खातीर
विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या काळी आमेन. महिमा बाप्पाक आणि पुताक आणि पवित्रत्म्याक जसे आधी तशी आता आणि सदा सर्वदा आमेन. आयचे दिसा नियाळ्या आमी संतोषाचे मिस्तेर. पयलो मिस्तेर मोरयेक पडवो खबर दिता. ह्या वेळार आमच्या पवित्र सभेच्या वडिलांनी तुजो मोग अनुभव करून तांणी करच्या मिसां वावरां मरिफात तो मोग हेरांक वांटूंक करपा दी म्हूण मागया. आमच्या बाप्पा सर्गींच्या तुझे नाव पवित्र जावन तुझे राज आमकां येवं. तुजी खुशी सगळ्यात जाता तशी संवसारांत जावन. आमचो दिसपतो रासा चमकादी आणि आमी आमचे इश्कयल्या मुक्षिता तशी आमची पदकां मुगोस आणि आमकां धाडणे पडून दिनाका वायटांतल्यान आमकां निवार. नमान ब्रेक पेन भरले समितीचे संगता स्त्रियां भितर तुमचो देव आनी सदैव फॉल्ट चे खुशी चेंजीस जो. भुरग्यांची देवाची नाय अमोल्या खातीर आता आणि आमच्या मनाच्या कळेर आमेन. नमान ब्रेक पेन भरले समितीचे संगता स्त्रियां भितर तुमचो देव आनी सदैव फॉल्ट चे खुशी चेंजीस जो. भुरग्यांची देवाची नाय अमोल्या खातीर आता आणि आमच्या मनाच्या कळेर आमेन. नमान ब्रेक पेन भरले समितीचे संगता स्त्रियां भितर तुमचो देव आनी सदैव फॉल्ट चे खुशी चेंजीस जो. भुरग्यांची देवाची नाय अमोल्या खातीर आता आणि आमच्या मनाच्या कळेर आमेन. नमान ब्रेक पेन भरले समितीचे संगता स्त्रियां भितर तुमचो देव आनी सदैव फॉल्ट चे खुशी चेंजीस जो. भुरग्यांची देवाची नाय अमोल्या खातीर आता आणि आमच्या मनाच्या कळेर आमेन. नमान ब्रेक पेन भरले समितीचे संगता स्त्रियां भितर तुमचो देव आनी सदैव फॉल्ट चे खुशी चेंजीस जो. भुरग्यांची देवाची नाय अमोल्या खातीर विनंती कर आता आणि आमच्या मनाच्या कळेर आमेन. नमान ब्रेक पेन भरले समितीचे संगता स्त्रियां भितर तुमचो देव आनी सदैव फॉल्ट चे खुशी चेंजीस जो. भुरग्यांची देवाची नाय अमोल्या खातीर विनंती कर आता आणि आमच्या मनाच्या कळेर आमेन. नमान ब्रेक पेन भरले समितीचे संगता स्त्रियां भितर तुमचो देव आनी सदैव फॉल्ट चे खुशी चेंजीस जो. भुरग्यांची देवाची नाय अमोल्या खातीर विनंती कर आता आणि आमच्या मनाच्या कळेर आमेन. नमान ब्रेक पेन भरले समितीचे संगता स्त्रियां भितर तुमचो देव आनी सदैव फॉल्ट चे खुशी चेंजीस जो. भुरग्यांची देवाची नाय अमोल्या खातीर विनंती कर आता आणि आमच्या मनाच्या ये मुच्या जेसू आमची पदकां आमकां बक्षी. येमकोडाच्या उज्यांतले आमकां निवार. सुमे सत्म्या सडकन तुजी काकुलतीची अति गरज असल्यां सर्गार रोवन पावय. दुसरो मिस्तेर मोरी एलिझाबेथीची भेट करता. ह्या वेळार कुटुंबाच्या सव सांद्यांनी एकामेका खातीर फावो तो वेळ दिवन कुटुंबाचो संबंद घट करूंक म्हूण मागया. नमान बरे कृपया बरले समितीचे संगत आसा स्त्रियां भितर तुमचो देव आनी सदैव फॉल्ट तुजी खुशी चेंजीस जो. नमान बरे कृपया बरले समितीचे संगत आसा स्त्रियां भितर तुमचो देव आनी सदैव फॉल्ट तुजी खुशी चेंजीस जो. नमान बरे कृपया बरले समितीचे संगत आसा स्त्रियां भितर तुमचो देव आनी सदैव फॉल्ट तुजी खुशी चेंजीस जो. नमान बरे कृपया बरले समितीचे संगत आसा स्त्रियां भितर तुमचो देव आनी सदैव फॉल्ट तुजी खुशी चेंजीस जो. नमान बरे कृपया बरले समितीचे संगत आसा स्त्रियां भितर तुमचो देव आनी सदैव फॉल्ट तुजी खुशी चेंजीस जो. नमान बरे कृपया बरले समितीचे संगत आसा स्त्रियां भितर तुमचो देव आनी सदैव फॉल्ट तुजी खुशी चेंजीस जो. नमान बरे कृपया बरले समितीचे संगत आसा स्त्रियां भितर तुमचो देव आनी सदैव फॉल्ट तुजी खुशी चेंजीस जो. आनंद पान पुता आनी पवित्रात्म्या म्हज्या जेसूंचे पदकां आमकां बक्षी. कोणाच्या उज्यांतले आमकां निवार. सोमेस्त आत्म्या सर्गार तुजे एकाकुलतीची दिग्गज असल्या सर्गार व्हरून पाय. ये मुच्या जेसू आमची पदकां आमकां बक्षी. येमकोडाच्या उज्यांतले आमकां निवार.
सुमे सत्म्या सडकन तुजी काकुतीची अति गज असल्या सर्गारून पावय. तिसरो मिस्तेर बेतलेमान जेजू जल्माता. ह्या वेळार आमचे जिणये पयणार भावार्था विरोध उठिल्ल्या वादळांचेर आमी जैते वन जावंक म्हूण मागया. आमच्या बापाचे तुमच्या तुझे नाव पवित्र जावं, तुझे राज प्रेम, तुझी कशी सरकार जाता तशीच संसारान जावं. आमचो दिसपट्ट राजा खाली आमचे शुक्रिया मोक्षात तशी आमची पक्का हो आणि आमकां पुण्य दानी आमकां दिवा. मांडरे पण बदले स्मृती जे सांगता असले आणि ते सगळ्यांनी ते फॉल तुझे कशी ते जावं. मागेची मर्यादा समाय काती करमच्या वर्णाच्या वेळाने मानवरे कृपण बदले स्मृती जे सांगता असले आणि ते सगळ्यांनी ते फॉल तुझे कशी ते जावं. मागेची मर्यादा समाय कुप्या काती करमच्या वर्णाच्या वेळाने मानवरे कृपण बदले स्मृती जे सांगता असले आणि ते सगळ्यांनी ते फॉल तुझे कशी ते जावं. मागेची मर्यादा समाय कुप्या काती करमच्या वर्णाच्या वेळाने मानवरे कृपण बदले स्मृती जे सांगता असले आणि ते सगळ्यांनी ते फॉल तुझे कशी ते जावं. मागेची मर्यादा समाय कुप्या काती करमच्या वर्णाच्या वेळाने मानवरे कृपण बदले स्मृती जे सांगता असले आणि ते सगळ्यांनी ते फॉल तुझे कशी ते जावं. मागेची मर्यादा समाय कुप्या काती करमच्या वर्णाच्या वेळाने मानवरे कृपण बदले स्मृती जे सांगता असले आणि ते सगळ्यांनी ते फॉल तुझे कशी ते जावं. मागेची मर्यादा समाय कुप्या काती करमच्या वर्णाच्या वेळाने मानवरे कृपण बदले स्मृती जे सांगता असले आणि ते सगळ्यांनी ते फॉल तुझे कशी ते जावं. मागेची मर्यादा समाय कुप्या काती करमच्या ये मुज्जा जेजू आमची पातकां आमकां बक्षी. येमकोडाच्या उज्यांतले आमकां निवार. सुमे सत्म्या सडकन तुजी काकुतीची अति गज असल्यान सर्गार रोवन पावय. चवथो मिस्तेर मोरी बाळक जेजूक तेंपलान भेटयता. ह्या वेळार आमच्या कुटुंबांतल्यान पयस परगांवांत जियोच्या संद्यांक तुजे बेसांव आनी बरी भलायकी दी म्हूण मागया. आमच्या बापा सर्गीचा तुझे नाव पवित्र जा, तुझे राज आमकां तुझी खुशी सगळं जाता तशीच संसार जावं. आमचो दिसपट्टो ग्रास आमकां दी आनी आमी आमची सुकलेल्या मोक्षिता तशी आमची पातकां बोगोस आनी आमकां ताळ्यान पडोवंक दिनाका पूण वायटांतले आमकां निवार. आमेन. नमन बरे कृपेन बरे समी तुझे संगाता श्रिया मित्र तुम सुरे आणि सदैव फॉल तुझे कशी जेजू. भगवंते देवाची वेळ आमच्या खातीर निकार आता आनी आमच्या मरणाच्या वेळेला. आमेन. नमन बरे कृपेन बरे समी तुझे संगाता श्रिया मित्र तुम सुरे आणि सदैव फॉल तुझे कशी जेजू. भगवंते देवाची वेळ आमच्या खातीर निकार आता आनी आमच्या मरणाच्या वेळेला. आमेन. कृपेन बरे समी तुझे संगाता श्रिया मित्र तुम सुरे आणि सदैव फॉल तुझे कशी जेजू. भगवंते देवाची वेळ आमच्या खातीर निकार आता आनी आमच्या मरणाच्या वेळेला. आमेन. कृपेन बरे समी तुझे संगाता श्रिया मित्र तुम सुरे आणि सदैव फॉल तुझे कशी जेजू. भगवंते देवाची वेळ आमच्या खातीर निकार आता आनी आमच्या मरणाच्या वेळेला. आमेन. कृपेन बरे समी तुझे संगाता श्रिया मित्र तुम सुरे आणि सदैव फॉल तुझे कशी जेजू. भगवंते देवाची वेळ आमच्या खातीर निकार आता आनी आमच्या मरणाच्या वेळेला. आमेन. कृपेन बरे समी तुझे संगाता श्रिया मित्र तुम सुरे आणि सदैव फॉल तुझे कशी जेजू. भगवंते देवाची वेळ आमच्या खातीर निकार आता आनी आमच्या मरणाच्या वेळेला. आमेन. कृपेन बरे समी तुझे संगाता श्रिया मित्र तुम सुरे आणि सदैव फॉल तुझे कशी जेजू. भगवंते देवाची वेळ आमच्या खातीर निकार आता आनी आमच्या मरणाच्या वेळेला. आमेन. कृपेन बरे समी तुझे संगाता श्रिया मित्र तुम सुरे आणि सदैव फॉल तुझे कशी जेजू. भगवंते देवाची वेळ आमच्या खातीर निकार आता आनी आमच्या मरणाच्या वेळेला. आमेन. कृपेन बरे समी तुझे संगाता श्रिया मित्र तुम सुरे आणि सदैव फॉल तुझे कशी जेजू. भगवंते देवाची वेळ आमच्या खातीर निकार आता आनी आमच्या मरणाच्या वेळेला. आमेन.
ये मुच्या जेजू आमची पदकां आमकां बक्षी येम कोणाच्या उज्यांतले आमकां निवार सोमे सत्म्याक सडकन तुजी काकुलीची अती गरज आसल्या सर्गारोन पावय. पांचवो मिस्तेर चुकलो भुरगो जेजू तेंपलान मेळटा. ह्या वेळार आमच्या युवा जाणांनी आनी भुरग्यांनी मागण्या मुखान तुजी कुशी जाणा जावं तुजे कुशे प्रमाणे तांचे जिवीत जियोंक फावो कर म्हूण मागया. आमच्या बापा सर्गीच्या तुझे नाव पवित्र जावं तुझे राज आमकां येवं तुजी कशी सरकार जाता तशी संवसारांत जावं. आमचो दिसपडतो ग्रास आज आमकां दी आनी आमी आमचेर सुकेल्ल्यांक बक्षिता तशें आमची पातकां बगस आनी आमकां ताळ्ळें पडोवंक दिवं नाका कोण वायटांतले आमकां निवार. आमेन. नमान मरिये कृपेन भरले आमी तुजे सांगाता आसतलें आमी तर तूं सदैव आनी सदैव फळ तुजे कुशीचे जेजू. भगवंती मरिये देवाचे माये आमा पियांका तेरुनी तिकार आता आनी आमच्या मरणाच्या कळे. आमेन. नमान मरिये कृपेन भरले आमी तुजे सांगाता आसतलें आमी तर तूं सदैव आनी सदैव फळ तुजे कुशीचे जेजू. भगवंती मरिये देवाचे माये आमा पियांका तेरुनी तिकार आता आनी आमच्या मरणाच्या कळे. आमेन. नमान मरिये कृपेन भरले आमी तुजे सांगाता आसतलें आमी तर तूं सदैव आनी सदैव फळ तुजे कुशीचे जेजू. भगवंती मरिये देवाचे माये आमा पियांका तेरुनी तिकार आता आनी आमच्या मरणाच्या कळे. आमेन. नमान मरिये कृपेन भरले आमी तुजे सांगाता आसतलें आमी तर तूं सदैव आनी सदैव फळ तुजे कुशीचे जेजू. भगवंती मरिये देवाचे माये आमा पियांका तेरुनी तिकार आता आनी आमच्या मरणाच्या कळे. आमेन. नमान मरिये कृपेन भरले आमी तुजे सांगाता आसतलें आमी तर तूं सदैव आनी सदैव फळ तुजे कुशीचे जेजू. भगवंती मरिये देवाचे माये आमा पियांका तेरुनी तिकार आता आनी आमच्या मरणाच्या कळे. आमेन. नमान मरिये कृपेन भरले आमी तुजे सांगाता आसतलें आमी तर तूं सदैव आनी सदैव फळ तुजे कुशीचे जेजू. भगवंती मरिये देवाचे माये आमा पियांका तेरुनी तिकार आता आनी आमच्या मरणाच्या कळे. आमेन. नमान मरिये कृपेन भरले आमी तुजे सांगाता आसतलें आमी तर तूं सदैव आनी सदैव फळ तुजे कुशीचे जेजू. भगवंती मरिये देवाचे माये आमा पियांका तेरुनी तिकार आता आनी आमच्या मरणाच्या कळे. आमेन. नमान मरिये कृपेन भरले आमी तुजे सांगाता आसतलें आमी तर तूं सदैव आनी सदैव फळ तुजे कुशीचे जेजू. भगवंती मरिये देवाचे माये आमा पियांका तेरुनी तिकार आता आनी आमच्या मरणाच्या कळे. आमेन. नमान मरिये कृपेन भरले आमी तुजे सांगाता आसतलें आमी तर तूं सदैव आनी सदैव फळ तुजे कुशीचे जेजू. भगवंती मरिये देवाचे माये आमा पियांका तेरुनी तिकार आता आनी आमच्या मरणाच्या कळे. आमेन. नमान मरिये कृपेन भरले आमी तुजे सांगाता आसतलें आमी तर तूं सदैव आनी सदैव फळ तुजे कुशीचे जेजू. भगवंती मरिये देवाचे माये आमा पियांका तेरुनी तिकार आता आनी आमच्या मरणाच्या कळे. आमेन. महिमा बापाक आनी पुताक आनी पवित्र आत्म्याक जसं आधी आता आनी सदा सर्वदा. आमेन. हे मोजा जेजू आमची पातकां आमकां बक्षी येम कोंडाच्या उज्यांतले आमकां निवार. सोमे सत्म्या सडकन तुजी काकुळतीची अधिगज आसल्यांक सर्गारोन पाय. नमन रणे काकुळतीचे माये नमन आमच्या जिवा अमृतानी बरोशा तुका आमी उलो मारताव. आमी परदेशी येवेची बाळकां ह्या दुखाच्या कोणांत आसता अस्कार उस्कार सोड आमी तुका रुदान करताव. तर तूं आमचे शिकाये ते तुजे काकुळतीचे दोळे आमचे वयर परती आनी ह्या परदेशी उपरांत तुजे कुशीचे सदैव फळ जेजूक आमकां दाखय. ए दळी ए मोगाळी ए दुलोबी आंकवारी मरिये. भगवंती देवाचे माये आम पसत विनंती कर क्रिस्ताच्या बसवण्याक आमी फावो जावचे खातीर सोमिया काकूत आमची कर. सोमिया काकुळत आमची कर. क्रिस्ता काकूत आमची कर. क्रिस्ता काकुळत आमची कर. सोमिया काकूत आमची कर. सोमिया काकुळत आमची कर. क्रिस्ता आयक आमकां. क्रिस्ता आयक आमकां. क्रिस्ता दयेन आयक आमकां. क्रिस्ता दयेन आयक आमकां. सर्गींच्या देव बापा काकुळत आमची कर. देवा पुता संसाराच्या तारोका काकुळत आमची कर.
देवा पवित्र आत्म्या काकूळ तामची कर संतीसिमा त्रिंदादी एकाच देवा काकूळ तामची कर भाग्यवंती मोरये आम्हा पासोत विनंती कर भाग्यवंती देवाचे माये आम्हा पासोत विनंती कर भाग्यवंती अंकुवारींचे अंकुवारी आम्हा पासोत विनंती कर ख्रिस्ताचे माये आम्हा पासोत विनंती कर पवित्र सभेचे माये आम्हा पासोत विनंती कर देव कृपेचे माये आम्हा पासोत विनंती कर बहु नितळी माये आम्हा पासोत विनंती कर बहु निष्कळवंती माये आम्हा पासोत विनंती कर कत नसले माये आम्हा पासोत विनंती कर अपूट माये आम्हा पासोत विनंती कर मोग पात्र माये आम्हा पासोत विनंती कर विचित्र माये आम्हा पासोत विनंती कर सुबोधिनी माये आम्हा पासोत विनंती कर रसनाराचे माये आम्हा पासोत विनंती कर सडवंदराचे माये आम्हा पासोत विनंती कर बहुशानी अंकुवारी आम्हा पासोत विनंती कर मानापात्र अंकुवारी आम्हा पासोत विनंती कर परगटूंक फवजल्ले अंकुवारी आम्हा पासोत विनंती कर पदवेदार अंकुवारी आम्हा पासोत विनंती कर दयाळी अंकुवारी आम्हा पासोत विनंती कर विश्वासी अंकुवारी आम्हा पासोत विनंती कर नीतीच्या आरस्या आम्हा पासोत विनंती कर जणवायेच्या सिंहसणा आम्हा पासोत विनंती कर आमच्या संतोषाच्या कारणा आम्हा पासोत विनंती कर आत्मिक पलगणा आम्हा पासोत विनंती कर मान फवजल्ल्या पलगणा आम्हा पासोत विनंती कर भक्तीच्या परिमित पलगणा आम्हा पासोत विनंती कर गुप्त गुलाबा आम्हा पासोत विनंती कर दाविदाच्या बुरसा आम्हा पासोत विनंती कर दाडियाच्या बुरसा आम्हा पासोत विनंती कर सुवर्णाच्या मंदिरा आम्हा पासोत विनंती कर सोल्याच्या अर्का आम्हा पासोत विनंती कर सर्गींच्या दारवट्या आम्हा पासोत विनंती कर फांत्यापराच्या निकेत्रा आम्हा पासोत विनंती कर पिडेस्तांचे भलायकी आम्हा पासोत विनंती कर पातक्यांच्या आदारा आम्हा पासोत विनंती कर दुखेस्तांचे बुजवणे आम्हा पासोत विनंती कर तळंतरकारांची शिकाये आम्हा पासोत विनंती कर क्रिस्तवांच्या आदारा आम्हा पासोत विनंती कर बोडव्यांचे राणीये आम्हा पासोत विनंती कर पात्रियार्कांचे राणीये आम्हा पासोत विनंती कर प्रवादींचे राणीये आम्हा पासोत विनंती कर अपोस्तलांचे राणीये आम्हा पासोत विनंती कर मार्तिरांचे राणीये आम्हा पासोत विनंती कर कॉन्फेसोरांचे राणीये आम्हा पासोत विनंती कर औंकवारींचे राणीये आम्हा पासोत विनंती कर सुमेस भक्तांचे राणीये आम्हा पासोत विनंती कर सैंबचे कतवेण गर्भे संभाविल्ले राणीये आम्हा पासोत विनंती कर सर्गी घेतले राणीये आम्हा पासोत विनंती कर बहु पवित्रोजारीचे राणीये आम्हा पासोत विनंती कर कुटुंबाचे राणीये आम्हा पासोत विनंती कर समाधानाचे राणीये आम्हा पासोत विनंती कर देवाचे शिळे संसाराचे पाप काढतले बोगोसम का येसुमिया देवाचे शिळे संसाराचे पाप काढतले दयेन ऐकम का येसुमिया देवाचे शिळे संसाराचे पाप काढतले काकुळ तामची कर तुझे ससये काल ए देवाचे भाग्यवंती माये आम्ही येताव आमच्या गरजान आमच्या मागण्याचो बेपारो करी नाका पण सुमेस विघ्नांतले आमकां सदांच निवार आनंद बरेत आणि सदवी अंकुवारी भाग्यवंती देवाचे माये आम्हा पसत विनंती कर ख्रिस्ताच्या बसवण्याक आम्ही फावो जावचे खातीर प्रार्थुया हे देवा तुझ्या एकल्याच पुतान आपले जिणे मरणा आणि जीवनपणा वरवी ससनाचे बाचवेचे इनाम आमकां जोड दवरला भाग्यवंत ओंकार मरियेचे बहु पवित्र जरेचे मिस्तेर आम्ही नियाळतना तांतू आटपिल्लेसो आम्ही पाटलाव करिसो आणि तांतू बसयल्ले आम्ही जोडीशे कर म्हूण आम्ही तुझे लगे परताव त्याच क्रिस्त आमच्या सुम्या वरवी आमेन मोरयेक समर्पण मुझे राणीये आणि माये हांव म्हाका सगळोच तुका दिता आणि मुझे भक्तीपण तुझे थंय दाखोवच्याक आयच्या राती हांव तुका समर्पिता मुझे दोळे मुझे कान मुझे तोंड मुझे काळीज आणि म्हाका सगळोच कांयच दवरी नासतना देखून ये मोगाळी माये हांव तुजो जाल्ले वरवीं राख आनी सांबाळ म्हाका तुजीच आस्त आनी वस्त म्हणल्या बरी भोडव्या संगी करया नमान माहिती आमच्या तारुकाची लागी सरया तिच्या मोगान वाटती आमकां बचावेची केदे वर्ते भाग मुरयेचे
रसू जावचे आपल्या देवा आवय तरी आंकवा रावचे सर्भे सांच्यांक देख जावन सोबच्या